हमने के पूरा गांव में एगो रिवाज रहे कि बियाह के पहिल का रात दुल्हन अपना दुल्हा के संगे ना सोच सकत रहे, बलुक ओकरा के गांव के बूढ़ मुखिया के संगे उनका घर में छोड़ दिहल जात रहे। पहिल का रात मुखिया के घर में बितावे के बादे उनका उनकर ससुराल में इज्जत मिल सकत रहे। अगर कोनो मेहरारू पहिल का राती के मुखिया के घरे ना जात रहे तो वो जिंदगी भर गर्भवती ना हो पावत रहे। आखिर मुखिया ऐसन का करेला इ जाने खातिर हम अपन मेहरारू के मुखिया के लगे छोड़ के ओहिजा लुका गईनी। ओकरा बाद वो सब देखते हमरा के रुआ खड़ा हो गई। हम देखनी कि मुखिया था। हमार नाम राजेश है। हम बचपने ले बहरी शहर में पढ़ाई करत रहनी। छुट्टिन में कबो कबो घरे आवल हो जात रहे, बाकी घर में हमार मन ना लागत रहे। एकर कारण ई रहे कि जौना गांव में हमार जन्म भइल रहे वो गांव एकदम पुरान ख्यालात वाला रहे। अंधविश्वास से लेके छोट सोच रखल तक लागत रहे कि गांव के लोग सब के सिद्धांत बा। खैर हम तो इस सोच के संतोष में रही कि पढ़ाई पूरा कैला के बाद जब बढ़िया नौकरी मिल जाई तो हमें गांव में ना आए, अपना साथे माई बाबूजी के भी शहर में लेके चल जाए। वैसे भी इस गांव में ऐसा का रहे कि यहाँ रहे के मन करे। गांव के सब लोग मुखिया जी के इशारा पर नाचत रहले। उनकर कहल बात भगवान के आदेश के बराबर होत रहे। मुखिया अब बूढ़ हो चल रहले, बाकी लोग के दिल में उनका डर अबहियों ले उतने रहे जितना पहले रहे। असल में हम माई बाबूजी के इकलौता बेटा रहनी। जब हम बहुते छोट रहनी तो हमरा के हमार बुआ जिनकर बियाह शहर में भइल रहे उन्हीं के भीरी भेज दिहल गइल रहे ताकि हम बढ़िया ले पढ़ाई कर सकी। काहे कि हमनी के गांव में स्कूल ना रहे, ना ही ये पढ़ाई लिखाई में कोनो के बेसी रुचि रहे। काहे कि सबकर सोच यह रहे कि बस खेत में काम करा और एक घर चलावा। बाकी हमार माई बाबूजी के हमरा के पढ़ावे के रहे। ऐसे वो लोग हमरा के बुआ के लगे छोड़ देले। जब हम बड़ हो के लगनी तनी समझदार हो गईनी तो वो लोग हमरा के दिल्ली छोड़ देले। खैर ऐसे ही दिन बीतत गई। अब हमार पढ़ाई पूरा हो गई रहे आ एगो नीक काम के पेपर भी देले रहनी जेकर रिजल्ट 2 महीना के बाद आवे वाला रहे। यही बीच जब माई बाबूजी के हमरा पढ़ाई पूरा होके के जानकारी मिलल तो ऊ लोग हमरा के घरे बुला लेले। हमरा घरे आइते घर में बियाह के चर्चा शुरू हो गई। अक्सरे हमार माई बाबूजी आपस में बतियावत हम सुनत रही कि अब राजेश के बियाह होके के चाही, काहे कि उनकर पढ़ाई भी पूरा हो गई बा। अब उनकर इम्तहान के रिजल्ट आवे के बा। भगवान चाहिए तो वो बढ़िया नौकरी भी कर ली है, नाहियो कई पौले तो का बा साथे पढ़ाइयो करत रही हैं और घर में पतोही के अइला से हमनी के भी सहारा मिल जाई। और साथे राजेश भी अपन कुछ जिम्मेदारी के समझे शुरू कर दी है। शायद यही ले वो लोग हमार बियाह के इतना जल्दी करत रहे लोग। बाकी हम अभी बियाह ना कर चाहत रहनी। एकरा पीछे 2 गो कारण रहे। शायद एगो कारण इहो रहे कि हम अपना मेहरारू के गांव के मुखिया के लगे ना भेजल चाहत रहनी और दूसरी कि हम बढ़िया काम कैला के बाद एक गांव के छोड़ल चाहत रहनी। शुरू ले ही हम अपन पढ़ाई में यह सोच के ध्यान देनी कि काल के अगर हमरा नौकरी मिल गई तो हम माई बाबूजी के लेके शहर चल जाए ताकि इस गांव के रीति रिवाज गंदा सोच से छुटकारा मिल सके जवन हमरा माई बाबूजी के पूरा तरह ले जकड़ रख ले बा। बाकी बाबूजी और माई तो हमार कुल सपना के ऊपर पानी फेर में लागल रहे लोग। अब तक वो लोग हमार बियाह के पूरा योजना बना ले रहलन जा। एक दिन हम रात के खाना खैला के बाद अपना कोठारी में बैठल रहनी, तबे माई बाबूजी कोठारी में आ गए। बाबूजी कहे लगले कि राजेश हमनी के तोहरा खातिर लड़की खोजत बानी जा, चाहे तू खुद जाके लड़की देख सकेला। ऐसे हमनी के गांव में ये सब रिवाज नहीं खे कि बियाह के पहले लड़का लड़की एक दूसरा के देखे। घर के बड़ लोग जवन फैसला करेला वो सभे के ओकरा माने के पड़ेला। बाकी हमनी के तोहरा ऊपर दया आ गई, काहे कि तू शहर में पढ़ल लिखल बाड़ा, यही से तोहरा कुछ सपना जरूर हुई। यही से हम तोहरा साथ के लेके चले के चाहत बानी। तब हम बाबूजी के बात के काट के पूछनी कि लड़की के कब देखे जात बानी जा। असल में भिरिये के गांव में हमरा दोस्त के एगो बेटी बाड़ी जेकरा के साथे हमनी के तोहार बियाह करे के सोचत बानी जा। अगर हमनी के उ लड़की पसंद आ गई और तोहरा के तो उ लोग कितने बेर देख ले बा और उ सब के तू बहुते पसंद बाड़ा। हमरा समझ में कुछ ना आवत रहे। हम बाबूजी के सामने
कुछ कहल जरूरी ना समझत रहनी। कुछ समय बाद हम माई के लगे जाके मन में जवन कुछ रहे उ सब उनका के बतौनी। हम अभी बियाह नहीं कल चाहत, हम चाहत बानी कि बढ़िया काम करिया तोहरा लोग के शहर में ले जाई, ओकरा बाद आप सब हमार बियाह करा देव जा। वो घड़ी हम तोहरा सबन के ना रोकब। बाकी हमार माई कहली कि बेटा तोहार बाबूजी जवन तय कर ले बाड़न ओकरा के केहू बदल नहीं खे सकत, यही से हमने के उनकर बात माने के पड़ी। फेरू हम दुखी मन के साथे आके अपना कोठारी में बैठ गईनी। अगला दिने माई बाबूजी तैयार हो गए लोग लड़की देखे जाए खातिर। तब बाबूजी हमरा के आवाज दिले कि राजेश तू तैयार भइला कि ना। तब हम बाबूजी ले कहनी कि हम ना जाए के चाहत बानी, तोहनी लोग के ही जाके देख ल जा, बिना मन के भला गईला के का फायदा। तब बाबूजी कहले तोहार जैसन इच्छा। अब सांझ के समय हो गई, माई बाबूजी घरे आ गए। उन लोग के चेहरा से साफ लौकत रहे कि वो लोग हमार रिश्ता तय करके आयल बाड़े लोग। तब माई हमरा के मिठाई खियावत कहली कि तोहरा खातिर लड़की तय करके आयल बनी जा, और अब तोहार बियाह भी 2 हफ्ता के बादे हो जाये। बियाह के नाम सुनते हमरा लागल जैसे गोड़ के नीचे से जमीन फिसल गई बा, काहे कि हमार बियाह इतना जल्दी होके वाला रहे कि तब लेता हमार परीक्षा के रिजल्ट भी ना आयल रही। खैर हम बाबूजी ले कहनी कि रौरा हमार ई बात मान ली, अबे बियाह मत करी, हमरा के कुछ समय दी। तब बाबूजी कहलन कि बेटा ई कौनो शहर ना हा जवन ई सब इहवा चली, आ हमनी के मुखिया से पहले बता ले रहनी जा। जब हमनी के तोहार रिश्ता ठीक करे गए रहनी जा ओकरा पहले ही मुखिया जी कहल ले रहलन कि अगर तोहरा सभे के लड़की पसंद आ जाई तो बियाह जल्दी से जल्दी होखे के चाही। और तोहरा के तब पते बा मुखिया जी के बात के केहू टाल नहीं खे सकत। तब हम बाबूजी से कहनी कि बियाह हमरा करे के बा, पूरा जिंदगी लड़की के अपना संगे हमरा बितावे के बा, एहमे मुखिया जी से बात करे के का जरूरत रहे। तब बाबूजी खिसियाए लाग से हमरा ओरी देखलन। फिर हम अपना कोठारी में आके उदास मन से बैठ गईनी। अब मन में बस एके गो बात चलत रहे कि पता ना लड़की देखे में कैसन हुई, ओकर संस्कार कैसन हुई। खैर इस सब के बीच एगो औरी बात हमरा दिमाग में आ जात रहे जवन की बाकी सब बात पर भारी पड़ जात रहे, और वो ई रहे कि बियाह के पहल का रात में हमरा मेहरारू के मुखिया के घरे जाए के पड़ी। आखिरी कैसन रिवाज रहे हम कुछ ना समझ पावत रहनी। हम कई बेर माई ले बारे में पूछे के कोशिश करनी, बाकी माई कौनो न कौनो बहाना बना के कहली कि इहे ए गांव के समाज के नियम है जौना के सबका के माने के पड़ेला। फिर एक दिन हम हमार कुछ संगतिया कुल बैठल रहनी जा, तबे हम अपना संगतियन के सोझा ई बात के उठौने कि मुखिया आखिर ऐसन का करेला, अब मुखिया के लगे ना भेजला पर का हुई। तब हमारे को संगतिया कहलस कि अगर कोनो लड़की पहिलका रात में मुखिया के लगे ना जाई तब वो कबहू माई ना बन पाई, ओकरा पूरा जिंदगी बांझ ही रहे के पड़ी। ऐसन बात सुन के हमार मन में और उथल पुथल मच गई। हम ना समझ पावत रहनी कि ऐसन का बा मुखिया में, का वो भगवान है कि अगर पहिलका राती केहू ओकरा लगे अपन दुल्हन ना भेजी तो वो कबहू गर्भवती ना हो पाई। खैर हम ओहिजा से कोनो बहाना बना के घरे आ गईनी, और आजू हम बिना खैले सुत गईनी, काहे कि हमरा दिमाग में यह डर दौड़त रहे कि मालूम ना मुखिया लड़किन के साथ का करेला, और हम अपन होखे वाली मेहरारू के मुखिया के घरे बिल्कुल ना भेजल चाहत रहनी। हम मर्द के ये अधिकार होला कि बियाह के पहिलका रात होकर दुल्हन ओकरा कोठारी में रहे। बाकी गांव के मुखिया जे इतना बूढ़ हो चलल बा, बाकी ओकर इतना डर गांव में फैलल बा कि लागत बा कि ओकरा से बड़ केहू कोई बे ना करी। बाकी हम मुखिया से डराए वाला ना रहनी, बाकी माई बाबूजी के खिलाफ हम कुछ ना कर पावत रहनी। अब जैसे जैसे बियाह के दिन नियरात आवत रहे हमार दिल के धड़कन तेज होखत जात रहे, यह सोच के कि पता ना बियाह के पहिलका राती में मुखिया हमरा मेहरारू के साथे का करी है। तबे हमरा मन में ये सोच आयल कि हम अपना मेहरारू के ना जाए दे। यही से हो सकेला कि यदि हमरा दुल्हन के कोनो कमी ना रही तो हमनी के माई बाबूजी बने से कोई ना रोक सकेला। अब वैसे भी हम शहर में पढ़ल लिखल रहनी, तो हमरा इतना तो मालूम रहे कि अगर मेहरारू के बच्चा ना होखे तो डॉक्टर के इलाज से होला, ना कि कोनो मुखिया के घरे भेजला से। बाकी गांव के लोग हमरा माई बाबूजी के बात के समझाए। फिर हम अपन मन पक्का कर लेहनी और ये सोचनी कि भले ही हमार मेहरारू जिंदगी भर गर्भवती ना होखस, लेकिन हम ओकरा के मुखिया के घरे ना भेजब। यह सब सोचत सोचत हमरा नींद आ गई।
जब भोरे उठनी तब पूरा घर में तैयारी चलत रहे, काहे कि हमार ब्याह में मात्र 4 दिन रह गए रहे। मेहमान भी आवे लागल रहे लोग और ढोलक की आवाज ले पूरा घर में खुशी के माहौल रहे। लेकिन जब हम अपना कोठारी ले बहरे निकलनी तो देखनी कि पूरा आंगन में कुर्सी लागल रहे और पूरा घर में अलगा अलगा तरह के खाना पीना के तैयारी होखत रहे। तब हम माई के लगे जाके कहनी, आज तो हमार ब्याह ना हा, फिर इतना तैयारी का है। तब माई कहली कि आज मुखिया जी हमने के घरे बधाई देवे खातिर आ रहल बाड़े, यही से ही सब तैयारी उनके खातिर चल रहल बा। हमरा मन में खीस भर गई कि ऐसन कवन भगवान हा कि का ओकरा आवे पर इतना तैयारी चलत बा। हाँ, अगर बधाई देवे आइल बा तो चाय पी सकेला, नाश्ता कर सकेला, ये सब करे के का जरूरत बा। इतना सब त लड़की ब्याह के बाराती आवे पर भी ना होला। खैर, हम अपन खीस के दबा के वापस कोठारी में चल गईनी और तैयार होके बहरी आ गईनी। तनिके देर में गांव के मुखिया हमनी के घरे आ गए। चाय नाश्ता कइला के बाद निकलत घरी बाबूजी ले कहलन कि देखा, ब्याह के पहिल का रात भुला मत जइहा, अपन पतोहू के हमरा घरे भेज दिहा समय पर। अगर देर हो गई तो एकर नतीजा तो तू जानते बाड़ा। मुखिया जी के बाद हमरा बात के इतना खराब लागल कि हम जाके उनकर मुंह पर जोर ले मुक्का मार दीही, बाकी हम का कर सकत रहनी। तबे बाबूजी मुड़ी हिलावत हाँ कहलन और मुखिया वहाँ से अपन लोग के साथे चल गेलन। फिर हम मन में सोचने कि चाहे कुछ हो जाओ, हम अपन मेहरारू के ओह मुखिया के घरे ना भेजब। खैर, कुछ देर बाद फोन पर फोन आवे लागल। पहले तो कोनो अनजान नंबर से फोन देख के फोन ना उठौनी, लेकिन ओकरा बाद जब फोन उठौनी तो हमार होखे वाला मेहरारू जेकर नाम ममता रहे ऊ रहली। वो कहली कि हम ममता बोलत बानी। तनकिए देरी बात ले हमने के दोनों जाना एक दूसरा के बारे में जान गनी जा। अब हमरा मन में तनी राहत मिलल, काहे कि ममता से बात कैला के बाद हमार दिल में बहुते सुकून मिलल। इतना दिन ले हमरा मन में जवन चलत रहे कि वो बोले में, विचार में और ये देखे में कैसन हुई है, शायद निकल गए रहे, काहे कि ममता के बोले के तरीका इतना संस्कारी लागत रहे कि हमरा भी पसंद आवत रहे। खैर, अब हमरा चेहरा पे तनिका खुशी आ गई रहे। खैर, ऐसे ही दिन बीतत गई और आज हमार ब्याह के दिन आइए गई। हमार ब्याह के बारात बड़ा धूमधाम से निकलल। हम ममता के ब्याह करके अपना घरे ले आईनी। कुल घर में रस्म कैला के बाद माई बाबूजी एक दूसरा ले इशारा में बतियावत रहले। हमरा तक कुल बुझात रहे, बाकी शायद उ सभे ई बात करत रहले कि ममता के उनका घरे कैसे ले जावल जाओ। तबे माई बाबूजी हुआ ले बाहर निकल गेले। हम 2 मिनट बोलला के बाद ओहिजा से बाहर निकल लेनी और चुपके ले माई बाबूजी के बात सुने लगनी। तब सुननी कि बाबूजी माई ले कहत रहले कि ममता के कोनो तरह से पता न चले के चाहे, ये सब हमने के गांव के रिवाज है। उनका दूध में नशा के दवाई डाल दी, जब वो बेहोश हो जाए तो हम उनका के मुखिया के घरे छोड़ दे। एकरा बाद हमने के सवेरे उनका होश में आवे ले पहले उनका के अपना घरे ले आब जा। ओकरा बाद हम राजेश से कहब कि वो कोनो तरह ममता के समझा दी है। हमरा तब बिल्कुल विश्वास ना होत रहे कि वो मुखिया के जाल में काहे इतना उलझ गइल बाड़े। कौन रिवाज रहे जवन वो लोग के ई विश्वास करे खातिर मजबूर कर देले रहे कि फिर हम अपना गुस्सा पर काबू ना कर पैनी। हम सीधे माई बाबूजी के लगे जाके खाड़ हो गई। हम बाबूजी ले जोर से बात करत रहनी, जवन आज से पहले कबो ना कैले रहनी। असल में आज तक हम बाबूजी और माई के आगे मुंह ना खोलले रहनी। जैसन वो लोग कहले हम हमेशा वो लोग की बात मननी। बाकी शायद आज बात हमरा मेहरारू के जिम्मेदारी के रहे, जोना के हम नजरअंदाज ना कर पौनी। ममता के ब्याह के घड़ी जवन 7 गो प्रण हम ले ले रहनी, उमे इहो एगो प्रण रहे कि हम हमेशा ममता के इज्जत के ख्याल रखब और कबो उनका के धोखा ना दे। यही से हम अपने बाबूजी से कहनी कि हम ममता ले इतना बड़ धोखा ना होके दे, उनका के बेहोश करके मुखिया के घरे ना जाए दे। तब माई कहली कि ना भेजला तो एकर नतीजा तू जाने ला, पूरा जिंदगी तू बाप ना बन पैबा, काहे बोझ के साथ ही जिए पैबा। तब बाबूजी अम्माई के समझौनी कि ऐसा कुछ ना होला। अगर ममता में कोनो चीज के कमी ना हुई और हमरा में कोनो चीज के कमी ना हुई तो हमनी के माई बाबू बने ले केहू ना रोक सकेला। अब कबो ऐसा कोनो परेशानी आवतो बा तो हमनी के डॉक्टर से इलाज कराइब जा। शहर में एक से बढ़ के एक डॉक्टर बाड़े, जवन हर असंभव के संभव बनावेले। ओह मुखिया से काहे की डर, हम अपन ममता के उनका घरे ना जाए भेजब, चाहे कुछ हो जाए। तब बाबूजी के गुस्सा चरम पर पहुंच गई। इसिया के
हमार हाथ पकड़ के पूछले कि तू होश में बाड़ा, जवन तू कहत बाड़ा सोचला के बाद कहत बाड़ा। तोहरा के तनको अंदाजा बा कि अगर मुखिया के ई बात पता लागी कि हम तोहर मेहरारू के पहिल का राती में उनका घरे ना भेजले रहनी तो उनकर गुस्सा पूरा गांव खातिर कितना बड़ समस्या बन जाई। अब कोनो गांव के लोग हमनी के जिए ना देही। फिर हम जोर से चिल्ला के कहनी कि अगर हमरा के ना जिए देही तब मत जिए देवे, ई गांव के छोड़ देव जा। वैसे भी ई छोट सोच रखे वाला ई गांव में रखल का बा जवन की एगो मुखिया के इशारा पर चलत पा। का रौरा कबो सोचले बानी कि मुखिया के भी बेटा बाड़े, उनकर भी पतोह आयल रहे। मुखिया अपन पतोह के हमनी के घरे भेज देले रहलन। हमनी के तब मुखिया के घरे के भीड़ियो ना जाए के मिलेला। और हम अपन मेहरारू के जवन के अपन पूरा परिवार छोड़ के हमनी के भरोसे आयल बिया, ओकरा के ब्याह के पहिल का राती ही इतना बड़ धोखा देके दूसरा के घरे भेज दही। पता ना ममता हमरा साथे रात बितावे के कितना सपना संजोले होखियन। हम उनका सपना के ऐसन चकनाचूर ना होके दे। अपना कह के हमरा आँख ले लोर बहे लागल और हम सीधे अपना कोठारी में आके बैठ गनी। हमरा संतोष रहे कि शायद इतना समझौला के बाद माई और बाबूजी मान जाइए जा, बाकी शायद हमार सोचल गलत रहे। उ लोग कोनो बात पर सहमत ना भइल, अपन जिद पर अड़ल रहत रहे लोग। हमरा समझ में ना आवत रहे कि हम का करी। ममता के मुखिया के घरे जाए से कैसे रोकी। हम ममता ले कोनो तरह के झूठ ना बोल सकीला। हम मन में सोच ले रहनी कि माँ या बाबूजी ओकरा के नशा देवे खातिर कुछो ना कुछो जरूर करी है। यही से हम ममता के एक पल खातिर भी अकेले ना छोड़नी। यही तरह रात हो गई रहे और ये बाबूजी अमाई खिसिया गए। वो बार बार हमरा रे कहे लगले कि राजेश तू अपन जिद छोड़ दा, मुखिया के घर से एगो आदमी बुलावे आयल बा, जल्दी से वो दूध ममता के पिलावा और उनका के मुखिया के घरे भेज दा। बाकी ओह लोग के हम बात ना सुननी। तबे बाबूजी सोचले कि हमरा के जबरदस्ती दूसरा कोठारी में बंद कर दे। तबे हमरो मन में एगो विचार आयल कि बाबूजी ये बात माने वाला नहीं खन। फिर हम एगो योजना बनौनी कि हम ममता के उनका घरे भेज दे और इधर छुप के बैठ जाए। कोनो तरीका ले हम पूरा बात के पता लगा ले कि आखिर ई मुखिया का करेला। खैर इस सब के सोच के हम माई बाबूजी ले हाँ कहनी और ममता के बेहोश करके मुखिया के घरे ले जाए लगनी। ओकरा बाद कोनो तरह मुखिया के पीछे के द्वार से मुखिया के घर में घुस गई। मुखिया के घर में इतना लोग रहलन कि मुखिया के कोठारी में जाए में बहुते दिक्कत के सामना करे के पड़ल। बाकी हमरा कोनो कीमत पर उनका कोठारी में पहुँचे के रहे और ये भगवान भी हमार साथ देले। यही से हम मुखिया के वो कोठारी तक पहुँच गई और एक कोठारी के एगो कोना में लुका गई। कुछ देर बाद ममता के लेके मुखिया के कोठारी में बिछौना पर सुता दिहल गई। ये सब देख के हमार खून उबलत रहे। हमरा तब बरियार शक रहे कि मुखिया साहब हमरा पत्नी संगे ऐसन कुछ जरूर करी है। फिर मन में सोचनी कि अगर ऐसन कुछ होत बा त हम बहरे निकल जाए और ओकरा बाद जवन होखी तवन देखल जाए। बाकी हम जवन देखनी उ देख के हमार आत्मा सिहर गई। हम जवन सोचले रहनी वो बिल्कुल ना रहे। असल में मुखिया कोठारी में आके हवन नियन तैयारी करके उमे हवन करे लगलन। औरी फिर ये हमार मेहरारू ममता सुतल रहली। एगो चादर बिछा के ओकरा के अपना बगल में सुतवा के वो हवन करत रहले। आ कुछ समय बाद कुछ कुछ मंत्र के संगे संगे वो हमार मेहरारू ममता के माथा पर तिलक भी लगावत रहले और ऊपर से ऐसा लागत रहे कि जैसे केहू झाड़ फूक करत होखे। हम समझ ना पावत रहनी कि सब का कर रहल बा। अब हमरा तनको ना बर्दाश्त भइल। हम जल्दी से वो कोना ले बहरी निकल गई। हमरा के अचानक हुआ देख के मुखिया जी के मुंह खिस से लाल हो गए और हमरा पर चिल्ला के कहले कि ई कमरा में तू का करत बाड़ा, का तोहार माई बाबूजी तोहरा के कुछ ना बतौले बा। तब हम कहनी ई सब हमरा नहीं खे मालूम, रौरा बताई कि रौरा हमार मेहरारू संगे कौन झाड़ फूक कर रहल बानी। तब मुखिया जी कहलन कि ठीक बा, अगर पूरा सच्चाई जानल चाहत बाड़ा तो अपना माई बाबूजी के मुंह से ही जान ला। कुछ देर बाद मुखिया के एगो आदमी घर ले माई बाबूजी के बुला के ले आई। आइते बाबूजी हमार कॉलर पकड़ के कहनी कि हम तोहरा के मना कर देले रहनी, ई फिर काहे आइल बड़ा। तब मुखिया जी हमरा बाबूजी के रोक के कहले कि अपन बेटा के पूरा सच्चाई बताओ। तब बाबूजी कहे लगले कि जवन तो सोचत बाड़ो बिल्कुल सही नहीं खे। असल में मुखिया जी ई गांव के भला ही करेलन। कुछ साल पहले ई गांव में एगो चुड़ैल के साया रहे जवन गर्भवती मेहरारून के मार के खा जात रहे। फिर मुखिया जी एगो सिद्ध बाबा लगे जाके कुछ तपस्या कैले और कुछ तंत्र विद्या सीख ले, जौना के माध्यम से कोनो लड़की जे गांव में पहला बेर ब्याह करे के आवेले उ लड़की के मंत्र जाप करेले ताकि
उ काल गर्भवती हो जाए तो कोनो अप्रिय घटना ओकरा साथे ना होखे। उ चुड़ैल त मर गई, बाकी पूरा गांव ओकरा चलते शापित भ गई। बाकी मुखिया जी के झाड़ फूक के चलते कोनो औरतन पर कोनो दिक्कत ना आई। यही से हर लड़की के बियाह के पहिलका राती मुखिया के घरे भेजल जाला ताकि वो मंत्र विद्या से ओकर रक्षा कर सकस, ताकि काल जब वो गर्भवती हो जाई तो ओकरा कोनो नुकसान ना होखे। और इहे बा कि वो अपना बेटा के भी सिखावत बाड़े ताकि काल गईला जब मुखिया ना हुई है तो उनकर बेटा ये सब करी। अब पूरा सच्चाई हमरा आँख के सोझा रहे। हमरा अपना सोच से घृणा होत रहे कि एगो बूढ़ा आदमी जी पूरा गांव के भलाई करे वाला बा, ओकरा बारे में हम इतना गंदा बात सोचले रहनी। तब मुखिया जी हमरा कान पर हाथ रख के कहलन कि बेटा, एह में तोहार कोनो गलती नहीं है। असल में परिस्थिति तरह के मानसिकता आदमी के बदल देला। चिंता मत कर, आज तक ये गांव में कोनो मेहरारू साथे कोनो गलती नहीं खे भइल, और भविष्य में हम ऐसन होखे दे। जबले हम जिंदा रहब तबले हर मेहरारू के रक्षा करब। हम मुखिया के गोड़ छू के गले लगा लेने। अब हमरा अपना सोच से घृणा होखत रहे कि जाने हम का सोच लेनी, और जेकरा साथे हमरा अपना पर गर्व भी होखत रहे कि हमनी के गांव के मुखिया इतना बढ़िया बा कि गांव में कब्बो कोनो दुख ना आ सकेला। अब हम शहर में जाए के बसे के सोच बदल देनी और गांव में ही अपन जिंदगी बितावे के सोच लेनी। धन्यवाद दोस्तन लोग।